الله أكبر الله أكبر بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على محمد اللهم صل على محمد ما دامت الصلاة وصل على محمد ما دامت الرحمة وصل على محمد ما دامت البركات وصل على روح محمد في الأرواح وصل على سورة محمد في السور وصل على اسم محمد وصل على نفس محمد في النفوس وصل على قلب محمد وصل على قبر محمد في القبور وصل على روضة محمد في الرياض وصل على جسد محمد في الأجساد وصل على تربة محمد في التراب وصل على خير خلقك وصل على خير خلقك سيدنا محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وذرياته أهل بيته وأحبابه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين اللهم صل على محمد اللهم صل على محمد ما دامت الصلاة وصل على محمد ما دامت الرحمة وصل على محمد ما دامت البركات وصل على روح محمد في الأرواح وصل على سورة محمد في السور وصل على اسم محمد وصل على نفس محمد في النفوس وصل على قلب محمد وصل على قبر محمد في القبور وصل على روضة محمد في الرياض وصل على جسد محمد في الأجساد وصل على تربة محمد في التراب
वसल्लि अला खैरि खल्की वसल्लि अला खैरि खल्किका सय्यदना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि अहले बैतिहि व अहबाबिहि अजमईन बिरहमतिका या अर्हमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन मा दामतिस सलात वसल्लि अला मुहम्मदिन मा दामतिर रहमा वसल्लि अला मुहम्मदिन मा दामतिल बरक़ात वसल्लि अला रूही मुहम्मद फिल अरवाह वसल्लि अला सूरति मुहम्मद फिस्सूरी वसल्लि अला इस्मि मुहम्मद वसल्लि अला नफ्सि मुहम्मद फिन्नफूस वसल्लि अला क़ल्बि मुहम्मद वसल्लि अला क़ब्रि मुहम्मद फिल क़बूर वसल्लि अला रोज़ति मुहम्मद फिर रियाज़ वसल्लि अला जसदि मुहम्मद फिल अजसाद वसल्लि अला तुरबति मुहम्मद फित्तुराब वसल्लि अला खैरि खल्की वसल्लि अला खैरि खल्किका सय्यदना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि अहले बैतिहि व अहबाबिहि अजमईन बिरहमतिका या अर्हमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन मा दामतिस सलात वसल्लि अला मुहम्मदिन मा दामतिर रहमा वसल्लि अला मुहम्मदिन मा दामतिल बरक़ात वसल्लि अला रूही मुहम्मद फिल अरवाह वसल्लि अला सूरति मुहम्मद फिस्सूरी वसल्लि अला इस्मि मुहम्मद वसल्लि अला नफ्सि मुहम्मद फिन्नफूस वसल्लि अला क़ल्बि मुहम्मद वसल्लि अला क़ब्रि मुहम्मद फिल क़बूर
वसल्लि अला रोज़त मोहम्मद फिर रियाज़ वसल्लि अला जसद मोहम्मद फिल अजसाद वसल्लि अला तुरबत मोहम्मद फित्तौब वसल्लि अला खैरि खल्की वसल्लि अला खैरि खल्किका सय्यदना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि अहले बैतिहि व अहबाबिहि अजमईन बिरहमतिका या अर्हमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन मा दामतिस सलात वसल्लि अला मुहम्मदिन मा दामतिर रहमा वसल्लि अला मुहम्मदिन मा दामतिल बरक़ात वसल्लि अला रूही मुहम्मद फिल अरवाह वसल्लि अला सूरति मुहम्मद फिस्सूरी वसल्लि अला इस्मि मुहम्मद वसल्लि अला नफ्सि मुहम्मद फिन्नफूस वसल्लि अला क़ल्बि मुहम्मद वसल्लि अला क़ब्रि मुहम्मद फिल क़बूर वसल्लि अला रोज़त मोहम्मद फिर रियाज़ वसल्लि अला जसद मोहम्मद फिल अजसाद वसल्लि अला तुरबत मोहम्मद फित्तौब वसल्लि अला खैरि खल्की वसल्लि अला खैरि खल्किका सय्यदना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि अहले बैतिहि व अहबाबिहि अजमईन बिरहमतिका या अर्हमर राहिमीन। नेकी फैलाने के इस मिशन में मेरा साथ दें और चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें।